मैं तो मोर कान ला गहना धर डारे। हट! अरे सुनथस सुनील? हाँ, सुना ना भैया। यार कोन गाँव हे? एहर? हव। ओमन के गाँव हे। ए, गाँव के नाम हवे? नवा गाँव। नवा गाँव। अउ हमर ह जूना गाँव। ए, नवा गाँव, जूना गाँव, अइसे नहीं, गाँव के नाम नवा गाँव हवे। नवा गाँव हवे। त हमन का के उपलक्ष्य में आए हन मोर भाई? हमन? हव जी। मोर उपलक्ष्य में आए हन। ए, कइसे तोर उपलक्ष्य में आए हन? पूजा करे बर नहीं आए हन। कोन ला? मोला। ए, तोला पूजा करे बर नहीं आए हन। कोन ला पूजा देना? हमन कोन ला पूजा करे बर आए हन? कोन ला, कोन ला? कोन ला तैं नहीं जानत हस? अच्छा, ए गाँव के मन ला पूजा दे बर आए हन। अरे, कइसे बात तैं हर बोलथस यार? गाँव के मन ला पूजा दे बर नहीं आए हन। हाँ। गाँव में अतका सुंदर पूजा होवत हे। हाँ। ओकर उपलक्ष्य में हमन नाचे बर आए हन। नाचे बर आए हन? हव। तो काबर चुपचाप खड़े हो, नाचो ना रे। ए, तो सुनथस सुनील? हाँ भैया। बोला शंकर भगवान की जय। इस गांव के आनंद की जय। बोला सरस्वती मैया की जय। हो गे? हव। अब महूँ कह दँव। हाँ, तहूँ कह जी। बोलो ग्रामपति ठाकुर डौका की। ए, इतना मार मारूंगा, इतना मार मारूंगा, तू फिर देखना। अरे कोन अइसे जयकार लगाथे यार? हाँ, कइसे जयकार लगात हस तैं? गाँव के मुखिया देवता, ओकरे जयकारा नहीं तो लगा। अइसने, अरे अइसने नहीं बोले, ठाकुर डौका कथे। अरे ठाकुर देवता बोलथे। ठाकुर देवका। अरे देवता। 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 बोलो ठाकुर ए, देवता। देवता। बोलो ग्रामपति ठाकुर देवता की जय हो। गजानन स्वामी की जय हो। सरस्वती माता की जय हो। बोलो पार्वती के डौका की जय। बार बार तोला बोलत हों तैं अइसे बात, गलत बात मत बोल, बोल। रातो कोन अइसे फेर जयकार लगाथे यार? उड़ीसा जाके देखबे। अरे संसार में कोई अइसे जयकार नहीं लगाए। कइसे नहीं लगाए? कोन लगाए? हमर उड़ीसा में आके देखबे। कइसे? पार्वती बरो शिव शंकरो की जय कथे। अच्छा। तो पार्वती बरो कोन हे? कोन हे जी? शंकर भगवान। अच्छा, शंकर भगवान। तो शंकर भगवान पार्वती के काय हे? काय? काय बता ना। ओकर घर वाला हे। हाँ, नहीं, ओला का कथे छत्तीसगढ़ी में? का बोलथे ओला? बताबे त तो। अरे घर वाला। अउ का कथे? अरे का बोलथे यार? मैं तो नहीं जानँव, चल तो तैं बता तोर मुँह से। ओकर डौका। ए, बब्बा, अरे मान सम्मान में बोलथे यार। पार्वती के गोसिया होथे कि नहीं? हाँ, होथे। तो ओकरे, ए भैया, हाँ। एक एक झन के जयकारा लगाबो। हाँ। बिहान पहा जही तले जयकारा लगाए नहीं सकन। सही बात हे। एकर ले एक संगरा दूदी झन के। कइसे दूदी झन? पार्वती माता शंकर भगवान। अच्छा। श्री रामचंद्र जी सीता मैया। हाँ। कृष्ण भगवान राधा मैया। अच्छा। अइसने दूदी झन के एक संगरा जयकारा लगाबो। यानी बुद्धिमानी के बात करत हस। हाँ तो। वाह सुनील वाह, बहुत अच्छा। हाँ। त सुनथस यार। दे। काला? तैं तो अच्छा कह दे। ए, अइसे अच्छा। अरे सुनत हस? हाँ। ए मन कोन हे, एमन ला तैं पहचानत हस? हाँ, मैं तो पहचानत हों, सब ला पहचानत हों। ए मन कोन हे? चल तो चल, मोला बता। एमन ला कहत हस? ए मन जम्मो बइठे हे, ए मन कोन हे? ए मन दाई दीदी मन हे। ए मन दाई दीदी मन हे। ए मन भैया मन हे। ए मन भैया मन हे। हाँ। त ए जम्मो बइठे हे परछी में, ए मन कोन हे? इमन? हाँ मोर भाई, ए मन कोन हे? इहू मन तो भैया कका मन हे गा। ए जम्मो बइठे हे, ए मन कोन हे? इहू मन दाई दीदी बहिनी मन हे। अच्छा, तो पीछे डहर बइठे हे, ए मन कोन हे? इमन? हव। इमन ला कहत हस? हव जी। नहीं चिन्हत हस? नहीं चिन्हत हँव। इमन तो तोर दाई के डौका हे रे। चुप रह। मोर दाई, कते रे मोर दाई के डौका, देखा तो रे। मैं का जानों, तैं सिने जानबे। मैं का जान? अरे सुनथस, ए मन कोन हे मोर भाई, जानत हस? कोन हे? ए मन गंगा हे सुनील, गंगा, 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 गंगा। इमन गंगा हे रे। ए मन गंगा हे मोर भाई। हाँ तो इला धर। काबर? मैं डुबक के आत। ए, रातो तैं कइसे गंगा सोचे? 3 दिन ले नहीं नुहाए हों। अरे पागल, अइसे गंगा नहीं होय। का? अरे गंगा दो प्रकार के रहिथे। कइसे? एक तो समाज रूपी गंगा, हाँ। अउ एक ठो गंगा काय जानथस? काय? ए अपन के तन के मैला ला धोथे बाबू रे, अउ मन के मैला ला नहीं धोए। ते मन कोन से गंगा हे? मन समाज रूपी गंगा मन हे। तो एमे अपने आप धोआ जाथे? अपने आप धोआ जाथे। निरमा नहीं लागे? नहीं लागे मोर भाई। त सुनत हस सुनील? हाँ भैया। अरे थोड़े भगवान के नाम लेना चाहिए हमन ला। हाँ, हाँ, हाँ। हंसी मजाक तो होते रही। होते रहथे भैया। अइसने ही हमन 11 बजे चालू करे हन ना। हाँ, सही बात हे। त भगवान के नाम पहले। चल। चलो। हे, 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 हे। हे, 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 हे। बनत हे। नी बनत हे। नी बनत हे। नी बनत हे। नी बनत हे, नी बनत हे। रा, ठीक हे। मोर नहीं बनत हे, तैं बउनत हस, तो चल तैं करके दिखा। मैं करके दिखा? तैं करके दिखा। तोर ले बढ़िया च करके दिखा। हाँ, चल करके दिखा। देख। हाँ। हे बाबा। हे, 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 हे। हे, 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 हे। हे, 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 हे। हे, हे, हे। रात ते 32 ठन ला निपोरे बर आए हस। ते काला 36 ठन ला निपोरत हस? ए, मैं सुअर धरत हंव, सुअर धरत हंव, सुअर धरत हंव। दाई ददा हो, सब ला हांड़ी नेवता हे। काल बिहाने सब झन ला झारे झार हांड़ी नेवता हे। हाँ, काबर? हमर भैया धरत हे। काला? 12 नंबर सुरा का। ए! सुरा कहत हे। ते तो सुअर धरत हे। अरे गल्ला बनात हंव, गल्ला बनात हंव। तऊ में बनही रे। का में बनथे? मउहा के में। ए, अरे अइसे नहीं बोलत हंव यार। त कइसे बोलत? अरे पेठी में सुअर धरत हंव, पेठी में। त छेरी में नहीं धरथे। चुप रे। बड़ा बड़ा गायक मन आथे ना। अड़की गाय मन, के अड़की गाय। हाँ, जर्सी गाय मन आथे। अरे गीतकार, गीतकार आथे ना। हाँ। तो पहले हारमोनियम में अपन के गल्ला ला मिलाथे, फिर अपन के बानी ला चालू करथे। तो उसने दांत ला देखा देखा के। हाँ हो, चल, हाथ जोड़ के खड़े हो जा। हाँ हो, चल। हे, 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 हे। हे, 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 हे। अजी सरस्वती ने स्वर दिए, अजी सरस्वती ने स्वर दिए, गुरु ने दिए ज्ञान जी, माता पिता ने जन्म दिए, रूप दिए भगवान जी। अरे रूप दिए भगवान शारदा, पहले तुझे मनाऊं मैं, आके कंठ बिराजो मैया, राग छत्तीसी सुनाऊं मैं। अतका सुंदर मैं भगवान का पूजा ला करत हंव, मोर छोटे भाई मोर साथ में कइसे पूजा नहीं करथे? ए सुनील, सुनील, ए सुनील, ये बाबा, अरे यार सूतत हे। ए सुनील, रात के भूत बात से नहीं माने। ए सुनील! कौन बेटा? हाँ, ए, मैं तोर बेटा हूँ, मैं तोर बेटा हूँ। मैं कहाँ कहत हंव? ते सुतत हस। कौन सुतत हे? ते सुतत हस। तोर आँखी फूटे नहीं सुतत हंव। हे बाबा, साफ देखत हे, अतका में किरिया घलो खा देत हस। नहीं सुतत हंव भैया। तो करत हस का? मैं तो पूजा करत हंव रे। के पूजा करत हस? हाँ। काकर पूजा करत हस? मैं तो सरस्वती मैया के पूजा करत हंव। तो दर्शन दिस तोला? हाँ। ए, हाँ घला कथे। सही में दिस रे? दर्शन दिस हे भैया। अउ का कहिस? आशीर्वाद घलो दिस हे। कइसे आशीर्वाद? सुनत हस? हाँ। मैं जिसने तोर भजन ला सुने। अच्छा। ते जोन भगवान के भोजन ला खात रहे। ए, भोजन ला नहीं खात रहे के भजन ला गात रहे। हाँ, हो भजन ला गात रहे। हाँ जी। तेन ला सुने हे। हाँ। मैं मंगन हो गए। हाँ। अउ ते जोगी। चुप रह। अरे मग्न कथे, मग्न, मग्न। हो तो नग्न तो कहत हंव। ए, नग्न नहीं, मोहित, मोहित, मोहित। हाँ, मोहित हो गए भैया। हाँ। मोहित हो गए। हाँ। दोनों आँखी ला बंद कर दे। अच्छा। अउ सरस्वती मैया ला सुमरे हे। हाँ। हे सरस्वती मैया। अच्छा। देख तो मैं कतकी कलई हो के तोर पूजा ला करत हंव, दर्शन दे माँ केहे। हाँ। ओतकी केहे तहां तो आके दर्शन दे दिस रे। तोला दर्शन दे दिस? दर्शन दे दिस। हाँ। अउ आशीर्वाद घलो दिस मोला। का आशीर्वाद दिस रे? बताओ। बता तो चल। मोला कहिस, हाँ। 100 मांग, 100 देहूं बेटा कहिस। 100 मांग हे? त मैं मन में विचार करे, हाँ। 100 रुपया ला का करिहूं, 50 रुपया में तो मोर काम चल जाही के। ये हर भकवा हे। नी मांगे हंव, 50 रुपया नी मांगे। नहीं मांगे हे? मैं कहे, हाँ। हे सरस्वती मैया, हे सरस्वती मैया। अइसन आशीर्वाद दे। आहा। ते मैं कि मैं जिसने कहूँ तिसने हो जाए। अच्छा, एक नंबर बात करे हस भाई। काबर? हाँ। एक ठन कछु मांगबे तो एक ठन में छेदा जाही। हाँ। जिसने कहे ले तिसने मिलिस के ले। हाँ। मंदा कहे ले बाटल बाटल मंद। कुकरी कहाँ कहे ले किलो किलो कुकरी। हाँ। पैसा कहत कि खर्रा खर्रा नोट या, हाँ। गड्डी के। ये बाबा। मोला का के कमी रे? ओतकी कहे, हाँ। सरस्वती मैया मोर ऊपर दया देखाइस। हाँ। अउ का कहिस? का कहिस? ठीक हे बेटा। हाँ। जा तोला ये आशीर्वाद ला देत हंव कहिस। हाँ। अउ का कथे जानथस? का कथे? कोथा मस्कू। या। अरे उसने नहीं कहे होही। कोथा मस्कू नहीं कहे होही मोर भाई। उसने तो कही। तथास्तु कहे होही ओला। हाँ, तो कोथा, पेट जनाथे कोथा मस्कू। हैं? तथास्तु कहे होही। हाँ, कोथा मस्कू तो कहिस हाँ, रे। तथास्तु। तो कइसे? ओतकी ला कहिस। हाँ। तहन ते तो पूजा पाठ करे में मगन रहे। हाँ। तो तहन मैं सोचेंव, हाँ। भैया तो पूजा करत हे सरस्वती मैया, चल दिही, तेकर ले एकरो बर मांग देथों कहिके। अरे मोर बर मांगे तें हर? तोरो बर मांग दे हों। मोला अतना प्यार करथस मोर छोटे भाई। मोर प्यार में विश्वास नइ हे? आहे। आहे ना? हाँ। कि नइ हे तो चल। हावे, हावे। वो दे अग्नि जलत हे, इतेच बिहाव होबो। चुप रे। ता सुनथस सुनील? हाँ। मोला कतका मया करथस मोर छोटे भाई। इते कबे तो इते दू ठन बाबू दिहों रे। ए! तो रात तो सुनत हस, का मांगे रे? मैं तोर बर मांगेंव भैया। हाँ। अइसन आशीर्वाद दे मोर भैया ला। हाँ। ना तो आज तक संसार में कोई ला कोनो दिन होही, अउ कोई पाइन होही के। सही बात हे। तहां ले सरस्वती मैया का कहिस जानथस? का बोलिस? ठीक हे बेटा कहिस। हाँ। आज भर ला जान दे। अच्छा। आज भर ला जान दे। काल बिहान पहात की। हाँ। तोर भैया ला जोड़ा बाबू होही कहिस। आदमी ला कोई जोड़ा बाबू होथे रे? हैं? संसार में कोई ला उसने आशीर्वाद नइ मिले हे रे। चुप! Come here, come here. नइ जांव। हे बाबा, का होगे तोरे? इज्जत लेबे तो जहां रे। तोर का इज्जत लेगत हों? ए भैया, ए मोबाइल वाला भैया, तोर नांव का आय गो? नहीं, कुछू नहीं कहूँ। हाँ, समारू हे ओकर नांव, चल, का होइस बता। ए समारू भैया, कहे ले ओए किही। हाँ, हाँ। ए थोरकुन चुंदी, थोरकुन चुंदी। हाँ। चल ओ अंग जाबो। या, ए! इज्जत नहीं लेत हे, इहर तो का करत हे? तो थोरकुन चुंदी कबे रे? हाँ? कैसे कैसे बात करथस यार, कोदू जैसे? हैं, का, अरे तो कम here के मतलब ते का सोचत हस? कम याने का होथे? का होथे? थोरकुन। हाँ। अउ हेयर याने? हाँ। चुंदी। हे भगवान, देखत हस नासमझ के। अरे अइसना नहीं होय। तो कैसे होथे? अरे कम here के मतलब का होथे जानथस? थोरकुन चुंदी। अरे सुनील मोर भाई, ते मोर नजदीक ला जल्दी आ बोलत हों। अइसने नहीं कहते। हाँ, तो थोरकुन चुंदी नहीं बोलत। काबर मोला अंग्रेजी में बलाथस? का कहे? अंग्रेजी में काबर बलाबे? फिर का भाषा हे रे? अंग्रेजी। हाँ? अच्छा, उर्दू कुछ एक ठो भाषा हवे। हाँ। तोर अंग्रेजी जे त मोर उर्दू कुछ हे। हाँ। त सुनथस सुनील? हाँ भैया। अरे मोर डहर ले होगे सुनील। तोर डहर ले होगे? हाँ। सही होगे? हाँ मोर भाई। नोनी हे कि बाबू हे रे? अरे मैं जो दोहा बोलत रहें। कब ला दोहा लगाए रहे रे? काल लगा रहें, दोहा लगा रहें कहत हे, जो मैं शायरी बोलत रहें। अच्छा, तोर शायरी खतम होगे? हाँ, 10 नहर में आबे। मारा दिही। अरे, जो मैं चौपाई बोलत रहें, हाँ। मोर डहर ले होगे, खतम होगे बोलत होगे। अब तोर डहर ले कुछ कुछ होन दे। जानथस त रामायण, महाभारत, भागवत गीता के बात कुछ जानथस त चल। रामायण महाभारत के बात कहत हस? हो, हो। त पहिली ले नइ कहते। चल तो चल। मैं तो रामायण महाभारत के रोतइन किराव रे। हैं? चल तो सुन, मैं रामायण के बात सुना। चल। मोला तोर बर लगे हे बानी वो। मोला तोर बर लगे हे बानी ना। मोला तोर बर लगे हे बानी गा। मोला तोर बर लगे हे बानी ना। मार दो कर। रातो रातो। कति रामायण में, कति महाभारत में मोला तोर बर बानी लिखा हे रे? ये तो रामायण हे। ये रामायण हे? रामायण हे। ए, ठाड़ ददरिया हे। आँखी फूटे का तो? ए, ए, ठाड़ ददरिया हे, लइका, लइका ला जानत के? कोन कथे रे ठाड़ ददरिया हे के? मैं कहत हूँ। कड़की सुंदर रामायण ला तोला सुनात हों। तो एकर लेखक कोन हे रे? नहीं जानत हस? नहीं जानत हूँ। गोफेलाल गेंदले। ए भगवान। गोफेलाल कहत कि सब लइका, लइका ला जानथे ददरिया हे कहिके। ए, रामायण हे का भैया का? ठीक हे, मैं मानत हूँ रामायण हे, त कोन जगह के बात हे? अउ रामायण के नाम कोन, तुलसी कृत हे, वाल्मीकि रामायण हे, कोन सा हे? हाँ, त माने बर मान डारे तो, काबर पूछत हस? कोन सा रामायण हे हर? यह? हाँ। यह रामायण के कति जगह के बात हे बताओं? हाँ, चल बता। अरण्य कांड के। काला कथे रे? अरण्य कांड नहीं जाना? नहीं जानो। अरण्य याने जंगल। हे बाबा। अउ जंगल याने का होथे? का होथे? भुतका। अउ कांड याने? घटना। अरे नहीं, नहीं, जंगल, जंगल याने भुतका। भुतका। अब भुतका में कछु भी कांड हो सकत हे। कांड के बात ला तो करत। तो का कांड होगे? सुनत हस भैया? चल तो बता। जतकी बेरा। हाँ। जतकी बेरा। हाँ। तोर दई ददा ला बनवास भेजे रहे। ए! मोरे दई ददा का गलती करिन तो बनवास भेजत हस जी? अच्छा, एक बात बता। हाँ। श्री रामचंद्र जी जोन हे, हाँ। ये संसार के कोन हे? जगत के पिता हे। अउ सीता माता हर कोन हे? जगत के माता हे। कि धुन तोर मौसी मौसा हे? हाँ, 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 नहीं होय। तउला तोर दई ददा कहत हे त नहीं बनत हे। चल ठीक हे, मोर दई ददा बनवास गे। बनवास गिन हे। हौ। तो मन कहाँ रहिन जानत हस? कौन सा जगह? पंचवटी के जंगल में रहिन। पंचवटी के जंगल में। जंगल में जाके रहिन। हौ। तो मेर के घटना का होइस जानथस? का होगे जी? वो जगह में कोन आथे बताओं? कोन आगे? तोर बहिनी। मोरेच परिवार का गलती करे हे तो मोरेच परिवार दा खुसाथस जी। रावण के बहिनी गा। हाँ, अइसने बोल। सुर्पनखा। हाँ, तो का होगे? सुर्पनखा देवी आइस। हाँ। सुर्पनखा देवी आइस। हाँ। अउ अतेक सुंदरी के रूप धारण करिस। आहा। बड़ सुंदर। आहा। अतकी सुंदर। आहा। अतकी सुंदर। आहा। हमन नी देखे हन ततकी सुंदर। मैं तो कतका सुंदर कहे ला, आहा, आहा करत हूँ। हमन देखे हन कथे। तो उसने सुंदर रूप धारण करके आइस भैया। हाँ। अब भगवान श्री रामचंद्र जी ला तो देखिस रही। देखिस। देखिस इसने दुरिहा ले। हाँ। दुरिहा ले देखिस तो भगवान कम सुंदर हे। आहा। सुंदर के मारे, सुंदर के मारे। सुंदर के मारे, सुंदर के मारे, भगवान के सुंदर के मारे बिलबिल बिलबिल कीरा परत रहे। मोर कहीं के कीरा नहीं परत हे, हीरा सही बरत हे कथे। हाँ, बरत हे गा। हाँ, तो? उला देखिस अउ सुंदरी के रूप धारण कर लिस। हाँ। अउ श्री रामचंद्र जी जगह तो जाइस रहे। हाँ, हाँ। जात हे। हाँ। अउ भगवान ला देखिस, ऊपर तो कहिस। कैसे कहिस? मोला तोर बर लगे हे बान प्यार। मोला तोर बर लगे हे बान ना। मोला तोर बर लगे हे बान प्यार। मोला तोर बर लगे हे बान प्यार। इसने किहिस। अइसने सुर्पनखा इसने कहत हे। तो ठीक है, श्री रामचंद्र जो भगवान हवे ना, हाँ। वो तो मर्यादा पुरुषोत्तम है। मर्यादा पुरुष। अपन नारी सिवा दूसरा नारी ला कभी नहीं देखे। नहीं देखे, अपन के नारी ला छोड़ के कोई दूसरा नारी ला नहीं देखे। हाँ। तोर बागी थोड़ी है। ए, तो आगे कैसे होइस? तो सुनत हस भैया। हाँ। तो श्री रामचंद्र जी कहिन, हाँ। हे देवी, हे देवी। मोर संग म तो मोर भारिया सीता हे। अच्छा। ते मोर छोटे भाई लक्ष्मण जगह जा, ओकर जंगल म कोनो नहीं हे। बात हर बन जाही तो बन जाही। जगह बात ह बनही कहिस। हाँ, हाँ। तब सुर्पनखा देवी जोन हे, हाँ। मन में विचार करिस, एकर जगह तो मोर बात नहीं बनिस। अच्छा। तेकर ले एकर छोटे भाई ला जात हूँ फंसाहूँ कहिस। हाँ, हाँ। अउ सुर्पनखा देवी जात हे। हाँ, तो चल। जात हे। हाँ। ऐसे मुड़ कान लट्टा। ई देख ला तो, लब ले देखी तो खस ले फंसी कही। सत बात है, सत बात है। ए भैया। रूप ला ओ चढ़ात हे। चढ़ात हे। हव, हव। किसे में किसे दिखत हूँ? एक नंबर दिखत हस। चल कतक सुंदर। ब्यूटीफुल दिखत हस। का के फूल? ब्यूटीफुल दिखत हस। त तोर मन आत हे? एक नंबर। तोर मन आत हे? हाँ जी। त चल ना बिहा होबो रे। ए! कैसे कैसे बात करते हो यार? तो चलो, जल्दी जल्दी आओ। एक काम कर। हाँ। वो समय में का होय रहे जानत हस? का होय रहे? लक्ष्मण भैया जोन हे, हाँ। अपन के खाड़ा ला टेंत रहे। कैसे टेंवत हे? खाड़ा ला ऐसे धरे रहे। हाँ। अउ खाड़ा ला टेंवत रहे टेवना पथरा में। कैसे? खुचुर, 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 खुचुर। रातो, रातो, वो खुचुर, खुचुर हे, का होत हे? इह तो पथरा ह बाजत हे, टेंवत हे ता। अच्छा, वो खाड़ा ला टेंवत हे, तेहर बाजत हे। ते लक्ष्मण बन के टेंत रह, मैं सुर्पनखा बन के आत हूँ। तो एक बात। उदाहरण बतात हूँ गा। मैं रामायण महाभारत के बात नहीं जाने के। नहीं जाने ते। ऊपर नीचे हो जाए तो झन बोलबे। त ते काबर चिंता करत हस? कैसे? तोर ऊपर नीचे होही तो होन दे। हाँ। मोर हर तो बीच में हे। ए, चल ठीक हे, तेहर आ, मैं हर टेंवत हूँ। हाँ, चल। चल। खुचुर, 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 सुनत हे ना ता? ए, मुझसे छूने वाले, तेरे सर धड़ से उखाड़ कर जमीन में गाड़ दूंगा। मर जा रे मुरहा। ए, कहाँ जात हस? इकरे बर तोला कोई डौकी नहीं देत हे रे भड़वा। या, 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 कैसे बात करत हस जी? रात तो भैया। हाँ। ते कोनो जंगल में एके झन हस। हाँ। सोच के बता। हाँ। कोनो मई लोगिन ला देखबे। हाँ। ते अई कस वो कहाँ जात हस बहिनी कके पूछबे। हाँ, हाँ। ए, तेरा धड़ सड़ से अलग कर दूंगा कभी। नहीं, नहीं, ऐसा नहीं बोलना है। तो कैसे बोलूं? चल ना मान ले बता। घनघोर जंगल हे, आहा। कोनो अकेली महिला ल देखबे तो अचंभो नहीं हो जास गा? कैसे अचंभो? एकदम दंग। ऐसने? एकदम दंग। अभी गलती नहीं करो। हाँ, चल। बताते नहीं पहले ले यार। पहली के ला तो जिसे तिसे करके बनाई दे के ला का खाऊं। खुचुर, खुचुर, तैयार हो गए। खुचुर, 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 खुचुर। ओहो, ओहो, ओहो। सुनत हो ना? ये दई हे। इरा उई ते का के फंसा। हाँ। मुझसे शादी करोगे, शादी करोगे, मुझसे शादी करोगे, शादी करोगे। एके ठन नाक हे रे। तो काकर 10 ठन आँख हे, देख तो। काकर 10 ठन आँख हे? सबके एके ठन हे। एती आ तो। हाँ। कैसे मुझसे शादी करूंगा कथस, अपन के बड़े भैया ला कोन अइसने कथे? मैं तो कहत हूँ। ए, ये गलत बात हे। ए भैया। हाँ। सुनत हस? हाँ। मैं तोर छोटे भाई हूँ। हाँ। तोला मजाक में कहि देत हूँ, गाना एक ठन लगात हूँ, मुझसे शादी करोगे कहिके। अच्छा। त ते मोर बर जजमान हो जात हस, रिस के मारे। सही बात हे, हाँ। तो लक्ष्मण भैया कोन हे? शेषनाग हे वो तो। शेषनाग हे, वो तो संसार के भार बोहने वाला हे। सही बात हे। अइसने सुर्पनखा देवी जइसने बनी तइसने कहिस। हाँ। समय बहुत होगे कहिके जल्दी जल्दी बतात हूँ। हो, हो। अइसने कहिस तहाँ लक्ष्मण भैया रिस के मारे कड़क गे हे। हाँ। तोला तोर सुंदरता में अतकी घमंड हे। हाँ। तेकर ले आज तोर सुंदरता ल बिगाड़त हूँ, तहाँ जाके बतात रहिबे कतक सुंदर हे तेला कहिस। हाँ। अउ धरिस अपन के खाड़ा ल भैया। हाँ। अउ ओकर टीपी नाक ल चरक ले काट दिस। ओकरा के बाद ल बतात हूँ तो ते मोला ददरिया गाथे कथस। अइसे बात हे। हाँ। अरे very good Sunil, very good, very good. इज्जत मिले रे। कइसे इज्जत लगे तोर? वेरी गुड कबे। तो का गुरस? मैं तो पलपली गुरस। अरे तोला सहरात हों रे, सहरात हों। ठीक करत हस, लेकिन जादा नी सहराबे। कइसे? कथे। हाँ। का कथे जानथस? का कथे? सहराय बोहरिया डोम घर जाय। ता सुनत हस, जादा नी चोकरन। हाँ। समय तो बहुत होगे। हाँ। भजन, छोटे से भजन, फिर कार्यक्रम ला आगे लेबो। बैंजो मास्टर, एक रतिया में सुता था। अरे ये तुलसी के मानस गंगा। आहा, जियत रहा, जियत रहा, जियत रहा। ये तुलसी के मानस गंगा, प्रेम से तैं ह नहा ले भैया। आहा। तर जाही तोर नैया, भव सागर ले पार जाबे गा भैया। मौका दुबारा कहाँ पाबे। खटिया होही तो चलाए रहा। का करबो? हमर भैया नी बाँचों कहत हे। हाँ। मरही तो एला जोर के फेंकबो। ए! कोन मरे वाला बात करत हे? ते तो नी बाँचों कहत। अरे ऐसे नहीं बोलत हूँ। तो कैसे बोलत हस भैया? अरे गाना बजना करके, नाच गान कर करके, कर करके। वो ढेंटू हर सुखा जात हे बोलत हूँ सुनील। सुखा जात हे? हाँ जी। तोला केंचा करना हे? हाँ। तो भंवरपुर जाबो। कैसे? भट्ठी। का करे बर? मंद पिए बर। हट! ऐसा नहीं बोलत हूँ। हाँ। वो सती नारी ला बुला सुनील, सती नारी ला बुला। सती नारी ला बुलाओं? हाँ, हाँ।